लगता है नवरात्र मैया साजयापन शेरवा हो सेवक वागरी माना मैया डारी दिहनी डेरवा हो सेवक वागरी माना त मैया डारी दिहनी डेरवा हो सेवक वागरी माना जो मन सेवक माई के कलसा सजावै है करई हो मैया के पूजवा दूनो जुनिया हो करई हो मैया के ऊही रे सेवक मैया गायली लो भाई है ऊही के घर माना मैया डारी देहली डेरवा हे ऊही के घर माना मैया डारी देहली डेरवा हे ऊही के घर माना लगतै नवरात्र मैया साजयापन शेरवा हो सेवकवा घर माना मैया डारी दिहनी डेरवा हे सेवकवा घर माना जौवन सेवकवा गेहूं के दियना जरावै है की कर पूजवाना फूलवा फालवा चढ़ाई के है की कर पूजवाना ऊही रे सेवकवा मैया गायली लो भाई है ऊही के घर माना मैया दारी डेहली डेरवा है ऊही के घर माना मैया डारी देहली डेरवा हे ऊही के घर माना जौवन सेवकवा माई के चुनरी पहिरावै है कि दूनो जुनियाना माई के आरती उतार है कि दूनो जुनियाना ऊही रे सेवकवा मैया गायली लो भाई है ऊही के घर माना मैया डारी देहली डेरवा हे ऊही के घर माना चढ़त नवरात्र मैया साज आपन शेरवा हो सेवकवा घर माना मैया डारी दीही डेरवा हो सेवकवा घर माना जौवन सेवकवा माई के पाचरा सुनावै है कि दूनो जुनियाना माई के आरजी लगावै है कि दूनो जुनियाना ऊही सेवकवा मैया गायनी लो भाई है कि ऊही घर माना मैया डारी दिहली डेरवा हे कि ऊही घर माना चढ़त है नवरात्र मैया सजली आपन शेरवा हो सेवकवा घर माना मैया डारी देहली डेरवा हो सेवकवा घर